बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं हमारा चैनल वीराना। आज एक नया मौजू लेके आए हैं। जो लोग दुनिया में मर जाते हैं उनका कौन सा सामान घर में रखना चाहिए और कौन सा नहीं रखना चाहिए। एक भाई का सवाल था, भाई हमारे जो रिश्तेदार फोत हो जाते हैं क्या उनका सामान घरों में रखना जायज़ है, इस बारे में कुछ बताइए। देखें, जो लोग दुनिया से मर जाते हैं उनके कोई भी इस्तेमाल शुदा सामान, जूता, कपड़ा, चारपाई और दीगर जो उसके इस्तेमाल में जो सामान है वो घरों में रखना अच्छा नहीं होता। मैं अब आपको आगे साबित करूंगा। हमारे माशरे में यकीनन अक्सर लोग हैं जो कुछ ना कुछ मुर्दों की एक अद्दी, जैसे किसी ने माँ का जूता रख लिया अपने पास, वो उसको चूमता है, अकीदत रखता है कि ये मेरी माँ का जूता था। आज तक किसी ने बाप का जूता क्यों नहीं रखा? सोचने की बात है ना। हाँ, कभी भी किसी भी मैयत के रिलेटेड कोई चीज़ है, वो जब वो बंदा मर जाए या मर जाए, मर्द हो या औरत हो, उसकी चीज़ें फ़ौरन खैरात कर दे, मिनट से पहले। यहाँ से मैयत गई और यहाँ से उसका सामान भेज दे। क्योंकि उसकी वजह यह है क्योंकि उसका जो रिस्क पाने का जो सिस्टम है अल्लाह के यहाँ बंद कर दिया गया है। उसका ताल्लुक दुनिया से इख्तिताम हो गया है। वो उसकी जो चीज़ें हैं, ठीक है, वो आप खैरात में दें, मतलब कि लोगों को दे डालें, आप घर में ना रखें। उससे ये है कि हज़ार परेशानी आफात से इंसान बच जाता है और रूह को भी सुकून मिलता है, रूह को भी सवाब पहुंचता है जब आप उसकी चीज़ें दूसरे लोगों को तकसीम करते हैं। देने से बढ़ता है, बरकत आती हैं। घुट लेने से परेशानियां, मुसीबतें, आफत आती है और इंसान परेशान रहता है। ज़्यादा माल रखने वाला उतना परेशान रहता है, ज़्यादा वसी पे बाढ़ने वाला उतने दिल को सुकून हासिल करता है। ठीक है। और एक और सवाल इसमें ऐड करेंगे। बाल लोग कहते हैं भजन, लोग तो कपड़े देते हैं, ठीक है, जूता देते हैं, चारपाई है, उसका बिस्तर है, यानी कि हर वो चीज़ जिस पे उसने उसको इस्तेमाल में लाया है। ठीक है। अब यहाँ पे एक दो सवाल आपके दिमाग में आ रहे होंगे। नंबर वन, ठीक है, कि भाईजान बाल ख़वातीन फोत होती है, उनका सोना होता है, जेवर, क्या वो भी खैरात कर सकते हैं? दूसरे नंबर पे, जिस घर में वो रहती थी या रहता था, क्या वो भी खैरात करेंगे या क्या करेंगे? मेरे भाई, जो सोने की जहाँ तक बात है, आपने देखा होगा 99% लोग दुनिया भर के, औरत कोई मरे या आदमी मरे, उसके पास जो भी सोना हो या पैसा हो, आपने देखा होगा वो रिश्तेदार संभाल लेते हैं, है ना ये बात। वो खैरात कोई भी नहीं करता, वो अपने पास चीज़ें रख लेते हैं। अब सुनो, जो लोग ऐसा करते हैं, जो लोग ऐसा करते हैं, मैयत के जैसे ताज़ी ताज़ी मैयत घर में आई या हॉस्पिटल में, किसी भाई ने, बहन ने, बेटे ने, रिश्तेदार ने, जिसने भी XYZ, उस मैयत के कांटे उतारे औरत के, किसी ने उसके कंगन उतार लिए हैं, किसी ने कुछ उतार लिया, कुछ किसी ने, किसी कोई बूढ़ी औरत थी, किसी ने किसी के पास कुछ पैसे रखवाए होते हैं। बाद जो बूढ़ी औरतें होती हैं ना, ये पैसे बहुत जमा करती हैं अपने पास, या अपनी बेटी को दे देती हैं, बेटा तो जमा करती रहे। अक्सर आप लोग देखें घरों में, ठीक है, जिस पे वो ज़्यादा एतबार करती हैं। बुढ़िया औरतें पैसा ज़्यादा जमा करती हैं, ये ज़िंदगी में याद रखिएगा। अब वो लोग क्या करते हैं, वो जो मर जाती है उसकी जो अमानतें हैं, चाहे बेटों के पास हैं या उसके शोहर के पास है या जिसके पास है, वो पैसे नहीं दिए, वो तकसीम नहीं किए जाते। और जो लोग ऐसा करते हैं, तकसीम नहीं करते, या उसका कोई सोना था, पैसा था, कोई और चीज़ थी, उन्होंने वो दान नहीं किया अल्लाह ताला की राह में, तो उसका नुकसान पता है क्या होगा? उसका नुकसान ये होगा, वो माल उसके साथ रहेगा जो उसको उठाएगा। ये एक बोझ है जो उसने कंधों पे उठाया होगा। जब वो मर जाएगा या मर जाएगी, जिसने मैयत का माल उठाया, वो माल उसके साथ जाएगा कब्र में। और रोज़े महशर में इसका जिक्र भी आता है, अल्लाह ताला ने फरमाया है, जो ये माल जोड़ जोड़ के रखते थे, ठीक है, हम इनके मतलब के पीछे, मतलब के इनके पिछवाड़ों पे वो लगाएंगे, आग भाप बन के इनके पीछे लगेगी, तब इनको पता लगेगा ये वही माल था जो ये दुनिया में रखते थे। यतीमों का माल क्यों कहा गया? मसाकीनों का हक ना खाओ,
ہے نا یہ بات. یہ خالی یتیموں مسکینوں تک بات مقرر نہیں ہے. جب انسان مر جاتا ہے وہ یتیم اور مسکین ہی ہو جاتا ہے، اور کیا ہو جاتا ہے بیچارہ، اس کا تعلق ہی ختم ہو گیا دنیا سے. آپ نے بہت سارے ایسے لوگ دیکھے، ان میں سے آپ بھی ہوں گے. اگر آپ کی ماں مری، آپ نے سونے کے کانٹے اتار لیے، چلو جی ماں جی مر گئی. کوئی باپ مر گیا، کوئی باپ کی کوئی انگوٹھی اتار لی، ہیں جی، باپ کے کچھ پیسے، وہ جو بٹوا باپ چھوڑ گیا وہ آپ نے نکال لیے، چلو جی اس کے کام آئیں گے. میرے بھائیوں، میت کی کوئی چیز، سونا ہو، پیسہ ہو، اس کے کپڑے ہوں، اس کے جوتے ہوں، جو وہ استعمال کرتا تھا یا کرتی تھی، وہ لازمی دے ڈالو. میں آپ کو یہ بات سچ کہہ رہا ہوں. تقسیم کر دو لوگوں میں، میت کو بھی اس کا خیر پہنچتی ہے اور دینے والے پہ بھی خیر ہے. ٹھیک ہے، لیکن لوگ کریں گے نہیں، ایسا نہیں کرتے لوگ. ٹھیک ہے، کیونکہ ان کا یقین نہیں ہے. تو خیر وہ ان قریب جان لیں گے، ہائے ہمیں کس نے ہمیں بیدار کیا تھا. تو اس وجہ سے جو لوگ دیکھ رہے ہیں، اگر کوئی فوت ہو جاتا ہے، گھر میں کسی کی کوئی جوتی آپ رکھ لیتے ہیں. اب اس طرح رکھنے سے، ان کو یاد کر لینے سے، وہ میت پہ نا، اس کی جو روح ہے وہ ایک تو خوابوں میں زیادہ آتی ہے، اور وہ پھر روح آپ کو بھی ساتھ لے کے جائے گی دنیا سے. یہ بات زندگی میں یاد رکھیے گا. اکثر آپ نوٹ کریں، جو لوگ کسی کو کثرت سے روتے رہتے تھے، کوئی بوڑھی عورت روتی رہتی، اپنے شوہر کو روتی رہتی، ٹھیک ہے، کہ میرا شوہر مجھے لے جا، میں تنگ ہوں، بچوں سے تنگ ہوں. ایک ٹائم آتا ہے اس کے بعد فوت ہو جاتی ہے، لیکن مرنے سے پہلے وہ اپنے شوہر کو خواب میں دیکھتی ہے کہ وہ اس کو لے گیا. یہ اکثر یقیناً ایسے ہوتے ہیں. تو اس وجہ سے میت کا جو چیزیں ہیں وہ مطلب کہ آپ دان کر دیں. اگر میت غریب گھر والے ہیں، فور ایگزامپل، ایک یہ بھی ایک ہے چیز، اگر کسی کی ماں فوت ہو گئی ہے، جو اس کی امانتیں ہیں، پیسے وغیرہ یا کچھ سونا وغیرہ، تو اس کا شوہر کا کام ہے وہ اس کو رکھے، لیکن اس کو استعمال میت پہ لگائے، اس کی امانت ہے. ٹھیک ہے نا، جیسے کفن دفن ہو گیا، قبر کا خرچہ ہو گیا. ٹھیک ہے نا. ٹھیک ہے، یہ چیزیں ہندوؤں پہ بھی لازم ہے، عیسائیوں پہ بھی لازم ہے، اور مسلمانوں پہ بھی لازم ہے. ایک یہ روحانی چیزیں ہوتی ہیں، یہ کرنی پڑتی ہیں آپ کو گھر میں. ان کی نہ ایسا کریں، کوئی چیز فوت ہو جائے اس کے چیز فوراً دان کریں، فوراً منٹ سے پہلے کبھی اس کو نہ رکھیں. لیکن سونا ہو، کون دان کرتا ہے سونا؟ گولڈ پوری عمر کھاتا ہے. بھائی یہ وہ باتیں ہیں کہ انسان نہیں سوچتا، لیکن سوچنی چاہیے. یہ وہ سوچے گا جو ولیمن خاف مقام ربہ جنتان، جو اللہ کے خوف سے ڈرتا ہے اس کے لیے دو باغ، دو جنتیں ہیں. ٹھیک ہے، تب تک مجھے دعا میں یاد رکھیے گا. کوئی بات بری لگی ہو تو معذرت. دیکھتے رہیے ویرانہ چینل. اللہ حافظ.